जॾहिं थिए तो उसके व्याकुल चवे छटीअ खे बांदर मलकुल ॾिए उन्हारे में भी साड़ी बांदर मल जी छटी पुराणी छह ननंदे आहे काड़ी छटी खुले रखी बंदूक बनाए पुछंदो आहे को त ॿुधाए मिके वैचा घर जी राणी बांदर मल जी छटी पुराणी छह ननंदे आहे काड़ी जॾहिं मींहं करे विस्तारा छुटल छटीअ माता ने सारा किरे पुसे पाणी पाणी बांदर मल जी छटी पुराणी। जय झूलेलाल।